बल्ले बल्ले इधर विकास भट्ट एयरफोर्स वाला इधर असद भट्ट हाजी सलमान मुगल का वेंदा पिया इधर अली रजा राणे हैदर का शगिर्द इधर वेंदा पिया सजाद गुजर पाकिस्तान आर्मी रफी दिब्बी का शेर इधर मैदान के विच मोहम्मद अजीम। हाँ जी बहुत शुक्रिया। अज गल हो इंशाला इंशाला अज मोहम्मद अवैस छोटा किंग अज फैसलाबाद वाला वीर भी पूरी चस के रंग बिरंगी दुनिया देखी वन सवनिया शकला चंगे लोग ते यादा देगे ते माड़े देगे अकला के जद भी काणी वंड हुंदी ए काबे नूं ही कंड हुंदी ए सिर दा भारती ओही जाणे जिहदे सिर ते पंड हुंदी ए चल भी हाजी सलमान मुगल तीन मोटरसाइकलां मान समान होइया अगे चंजवा अली नूं मारिया टच नंबर सलमान दा जिहड़ा बंदा ताड़ी ना मारे उहनूं 12:30 बजे खुरक पै जाए। इक वारी ते ताड़ी मारो बल्ले चल वही इधर फराज अवान अस्तान नवाज बाजे का गबरू चल वही राणे सही दिया मेहनत अगो देख मुंडा कमाला कर दई और कर दोखे कम ड्राइवर अग गड्डी ते बंब ड्राइवर आप दुल्ला विरक इंटरनेशनल आर्मी शोहरत याफ्ता जेड़ा बंदा अज भी ताड़ी नहीं मारेगा उन्हें कदों मारनी है ताड़ी मारो ताड़ी छतरी तो बैठ के जोड़ गई कबूतरी दस खा शिकारी जट्टा मैं केड़े काम दा नंबर अब्दुल्ले विरक दा नंबर अब्दुल्ले विरक दा जी चल भी असद बस उधरले रेड ते असद बट आ गया ये पता ना पता ही अगली रेड ते खेड विधान तेरे अगे चार जाती वाट दिखाने ने क्या डोंट टच नहीं पीछे हो तो क्या करते हो नंबर हो गया बट आ दे पुत दा चल भी इंटरनेशनल कबड्डी खिलाड़ी पंजाब स्टेडियम च मुंडे ने धुम्मा पाइया 41 सदर आले दी धरती काशी बट्टू चल बट्टुआ पा कबड्डी के पिंडे विच कौड़ी हथे पैरां विच फुर्ती मां इहनूं दित्ती है दलेरिया दी गुड़ती अगों लगाई पपर शेर अगे स्टार लगाई आ वाला कमाला कमाला उधर मुंडा कहिंदा डोंट टच मी क्या करते क्यों छूते नंबर बट्टू दा ताड़ी मारो मुंडे ले ही मार दियो यार ताड़ी मार के दसो तुसी अज करो कौडी वेखणा है जे ताड़ी मार के दसो मेरा वीर शहजाद गुजर है पाकिस्तान आर्मी नाल संगत इस वीरे दिया चल भी सोणिया शहजाद गुजर है उधरले पासे रेड़ दे और टब्बर दा टब्बर पै गया कहिंदा सौरा नहीं पेका कला कला सारे टब्बर दा ठेका रे नंबर हो गया 12 चक वाले कप्तान रफी टिब्बी दा कप्तान शहजाद गुजर दा अगली कबड्डी सरदार अंसर डोगर नवाज बाजी अल्लो गबरू कमाला करदा अगे चार जाफी अब्दुल्ला विरक ताड़ी मार दी आवाम वास्ते लफज नहीं आ गए इन्हां दी तारीफ करा बहुत अच्छी आवाम वधिया वेरी गुड वेरी नाइस वंडरफुल लवली ग्रेट फंटास्टिक एक्सीलेंट क्राउड बल्ले बल्ले चल भी अगली कबड्डी हाजी सलमान मुगल चल हाजी सलमान मुगल है उधरले पासे रेड दे कहिंदा सी आ चार भरा ओ जिद्दू दिल करदा ये हाथ ला दे मुड़ के जा और फैसल जाटा आयो ओ जट्टा दा पुत आई एक दफा जोरदार ताड़िया ओनू कसम लगाइयो आ चाचे सलाम जट दा पुत आयो अपने पिंड दा बब्बर शेर आयो फैसल जट चल भी अगले बारे ते गया यो मुंडा देखना पड़ा यो मुंडे नु चल भी पैर जी रेटर दा जी ਓ ਦੇਖ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜਾਕੇ ਕਸਾਈ ਦਾ ਬੂ ਬੱਕਰ ਕੰਬਲ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਟੱਚ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਆਰਮੀ ਦਾ ਸ਼ੇਰ ਔਰ ਜੂਸਫ ਦਾ ਗੜ ਨਖਤੇ ਜਿਗਰ ਔਰ ਸਰਦਾਰ ਅੰਸਰ ਗੁੱਜਰ ਨੰਬਰਦਾਰ ਦਾ ਵੀਰਾ ਅੱਗੋਂ ਮੀਆਂ ਕਾਸਮ ਵੱਡਾਈ ਜਾਫੀ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਸਜਾਦ ਗੁੱਜਰ ਆਰਮੀ ਵਾਲੇ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਸਜਾਦ ਗੁੱਜਰ ਦਾ ਇੱਧਰ ਫੈਸਲ ਵੀ ਆਇਆ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਫੈਸਲ ਜੱਟ ਜੀ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਇੱਧਰ ਮੁੰਡਾ ਧਮਾਲਾ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਈ चल भी सराज अवान अगले बारे ते फराज फराज जी पंजे कबड्डी जी असद भट्ट मुरे चार लैन मैन खड़ोते हो आंदा एक नहीं और दो नहीं असी चार या भरा जेड़ा चंगा भाई लेकिन जी पॉइंट असद भट्ट दा जी
चल भी आसन कसाई तबचर जट का बबर शेर गया यो आसन कसाई गया यो दुल्ले पाकिस्तानी का वीर गया यो कौन लगा जा आसन कसाई लगा यो मुंडा देखना पड़ा यो भाई साउंड की किता भुले हाजी मुगल हाजी मुगल उधरले पासे खेड मैदान अंदर रेड पे गई मेरे वीरो हाजी मुगल दी मुगलामा पुत्र आए रेड दे कंदा हरा पाया ते चिट्टा चेहरा जेत विया के छटी और मुगलामा पुत्र राजा खेड रहा कबड्डी चल भी सोनिया उधरले पासे काशी वट्टू गया अगली रेड दे उधरले पासे टच मारिया लग जाना पता काशी वट्टू कतैया वाला दे काशी वट्टू वाला दे काशी वट्टू नंबर हो गया वट्टू दे खाते चल भी सोनिया उधरले पासे वे दे दूजा मुंडा चल भी सोनिया सिजाद गुज्जर आए पाकिस्तान आर्मी दा बबर शेर हीरा लग जाना पता सिजाद गुज्जर आए गुजरां दा पुत्र आए जंगवा जी गुज्जर दे जंगवा छोटा जंगवा नंबर हो गया सिजाद गुज्जर दे खाते चल भी सोनिया उधरले पासे अंसर डोगर आए अंसर डोगर आए सरदार अंसर डोगर सरदार ते मोरे खलो गई उन्हें क्या होन कितने जना सोनिया आए हाय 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 ताड़ी मार के दसो यार अब्दुल्ला विरक ते अंसर डोगर के गोया पाथ दी ने आख्या मैनू मैं पोरा जिनी बां टोंग दे मुंडाज पावा तुंगी जांदा ई चल वे बट्टा पा कबड्डी अगे चार जाथी के पिंडे विच कौडी ते पैरां विच फुरती मां इनू दित्ती है दलेरियां दी गुड़ती अगे राणे सही दियां कंदा ओ भाई गुजर भाई भाई लखन नंबर ਸਦੀਕ ਭੱਟ ਵਿਕਾਸ ਭੱਟ ਮਿਹਨਤਾਂ ਕਰਦੇ ਆ ਭੱਟਾਂ ਦੇ ਖੂਨ ਚ ਕੌਡੀ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਚੱਲ ਵੀ ਫਰਾਜ਼ਵਾਨ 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 ਦੀ ਪੈਂਦੀ ਕਬੱਡੀ ਜੀ ਮੂਰੇ ਚਾਰ ਲੈਣ ਮੈਨ ਖੋਤੇ ਹੋ ਦੇਖਣਾ ਪੜਾਈਏ ਫਰਾਜ਼ਵਾਨ ਨੂੰ ਕੌਣ ਟੱਚ ਕਰਦਾ ਇਹ ਸ਼ੇਰ ਪੰਜਾਬੀ ਝੂਮਦਾ ਪਹਿਲਾਂ ਪਾਉਂਦਾ ਵੇ ਜਿਵੇਂ ਮਸਤ ਸ਼ਰਾਬੀ ਇਹਦਾ ਤੱਕਾ ਕਿੰਨੇ ਖਾਣਾ ਇਹ ਸ਼ੇਰ ਪੰਜਾਬੀ ਚੱਲ ਵੀ ਅਗਲੇ ਵਾਰ ਦੇਖਣਾ ਪੜਾਈਏ ਮੁੰਡਾ ਕਿਹੜਾ ਗਿਆ ਅਜ਼ੀਮ ਚੱਠਾ आयो इंटरनेशनल खिलाड़ी नन्हे चट्ठे दा भतीजा अजीम चट्ठा जेड़ा चट्ठे वास्ते ताड़ी ना ना मारे होया इस इलाके नहीं प्यार नहीं करदा मारो अजीम चट्ठा जियो हरोन चट्ठे दा वीरा चल गबरुआ पा कबड्डी अगे मियां कासम वर्गे डिफेंसरी और अली जट कहिंदा परे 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 जियो जियो चट्ठिया और मैं दसदा जावा इंशाल्लाह इंशाल्लाह अगले मेले ते राणा हैदर राणे मकसूद पहलवान दे पुत्र नु मोटरसाइकिल दा मान सम्मान और मोहम्मद फैसल जट 67 माल चक्काला और अली रजा वीर इन्हां तिन्ना नु स्कूटर दित्ती जाएगी ओए होए छोड़ो बंदा मारू ए वेरी गुड राणा इकराम दा इशारा रेफरियां दे फैसले मन्या करो जी नंबर हो गया नवाज बाजे दा हाजी सलमान मुगल दी कबड्डी के चार दी प्याली होवे नुसरत दी कवाली होवे सारा ही कमरा खाली होवे ते उस्ताद लज पाली होवे कौडी तां खेडी जांदी जिंद जे संभाली होवे ओ सलमान मुगल अगो बल्ले बल्ले कराई जांदा ई मियां कासम एक बारी रेफरी साहब ਐਸ ਕੌਡੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੀ ਟਾਈਮ ਆਊਟ ਐਸ ਕੌਡੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚੱਲ ਵੀ ਬਟੂਆ ਪਾ ਕਬੱਡੀ ਅੱਗੇ ਚਾਰ ਜਾਫੀ ਦੇਖਦੇ ਆ ਅਬਦੁੱਲਾ ਵਿਰਕ ਵਰਗੀਆਂ ਕੰਧਾਂ ਅੱਗੇ ਵਾਲੇ ਵਰਗੇ ਡਿਫੈਂਸਰ ਖੜੇ ਆਈ ਕਿਹੜਾ ਮੁੰਡਾ ਚੱਕੇਗਾ ਆ ਲੱਗਾ ਹੀ ਵਾਲਾ ਇਧਰ ਬੱਤੂ ਉਹ ਟਾਂਗਾ ਮੁੜਿਆ ਕਚਾਰੀਓ ਖਾਲੀ ਤੇ ਸੱਜਣਾ ਨੂੰ ਕੈਦ ਬੋਲ ਗਈ ਟਾਈਮ ਆਊਟ ਜੀ ਟਾਈਮ ਆਊਟ प्लीज टाइम आउट बहुत शुक्रिया लो जी साडे वीर इंशाल्लाह मेहमान है बहुत चल भाई इधर सजाद गुजर अंसर गुजर नंबरदार दा वीरा और राणा सकलैन मुंडा कमाला ओ भाई गुजर ओ भाई गुजर बल्ले नंबर सजाद गुजर आर्मी आले दा नंबर 12 चक लत्ती टिब्बी दे कप्तान दा चल भी आसन कसाई चल भाई तबशर जट दा बब्बर शेर Hey, yeah.
बल्ले बल्ले जी ए जी सूफी लाल दीन दे दरबार लो इन्हां मानिया लो जी 500 रुपया मान आया मोहब्बत आई है बड़ी मेहरबानी बहुत शुक्रिया और टूर्नामेंट कमेटी वास्ते भी 10,000 का मान आया मोहब्बत आई है जिंदाबाद जी चल बई इधर बैस दी कबड्डी आ जाइए रशियन टैंक मार गुलशन गयाओ राणे हैदर दी मोहब्बत आईओ मार गुलशन रशियन टैंक गयाओ अगले बारे ते गयाओ वेखना भाईओ अगे काशी वटू अगे खलोता ही वाला बंदे आओ हाय कभी कमी तो अब्दुल्ला भी रख दे अब्दुल्ला भी रख लगाइयो पट्टी मार की कोशिश की थी ताड़ी मार दो अब की हो गया नंबर रेडर दे खाते हो गया नंबर रेडर दे खाते हो गया रब चढ़दी कला च रखे चल भी सोनिया अशद पट्टा है पट्टा का पोता है यो चल भी सोनिया सोनी मेहनत करवांदे आ साडे वीर इस टाइम तन तन कराई फिरदे आ इंटरनेशनल साडे वीरे विकास भट्ट हुणी पूरी तन तन कराई उधर जंजवे ना होया पट्टा का मुकाबला ते नंबर हो गया भट्ट दे खाते चल भी सोनिया उधरले पासे फरा जवान गया उधरले पासे रेड ते लग जाना पता फरा जवान ला भी अगे खलोता ही वाला आए पुठी पाती और रब किसे नू पुठी ना पावे चल भी राणा जेपी 204 चक दी धरती दा आए हाय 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 सोनिया जेबी इन ते घर दिया तवीत पुठे पाए हो सीधे हो गए तू पुठी जफा पारने चल भी सोनिया हाजी सलमान है इधरले पासे रेड ते चल भी गबरुआ पार रब दिया रखा तेनू अगली रेड ते चल भी सोनिया लड्डू वंड दी कचहरियो आवा जे पहली पेशी यार छुट जाए उधर दा ना उधर चट्टा दा पुत भावे पिंड दे बचाले चौकी है हाजी उचिया कमां दा शौकी अगली कबड्डी सरदार अंसर डोगर चल डोगरा पा कबड्डी अगे चार जाफी के करदा नोखे कम ड्राइवर अग गड्डी ते बंब ड्राइवर उस्ताद नवाज पाजे दा गबरू उधर राणा सईद साडे अगे 10-12 बंदे आ पता नहीं असीं पिछावरों आए आ सानू की दिखाउंदे हो यार इधर हो जाओ खुदा दा नाम मन्नो इधर बल्ले बल्ले राणा कमर जी शानी बड़ैस लगाई शानी बड़ासा बल्ले सिरे सिरे दे रेडरे नू फड़ने आंदे ने शानी बड़ैस नू लोग दीवाने करदे आंदे ने पासे आयो पाकिस्तान आर्मी दा बब्बर शेर चीता शिजाद गुजर आयो गुजरा ना पोते उन्हें कहा डोंट टच मी पीछे हटो क्या करते हो ऐसे नहीं पकड़ते ना गुटके पकड़ते हैं चल ये उधर जाका गया यो कसाईया दा पुत्र भाई फाकी दा छोटा वीरा गया जाका कसाई मेरा क्लास वालो मैं कमेंट्री ते बैठा कौडी खेडन रहा मेरा क्लास वालो जाका कसाई उन्हें कहा पीछे और जो तेज गड्डी नंबर हो गया जाके कसाई दे खाते जी सा जी चल भी अगली कबड्डी पाउण वास्ते बंदा लबना पैना के हाजी सलमान मुगल 3 मोटरसाइकिल दा जेतू अज कहंदे उधर ना कामरान पाडा देखिया सी मुंडा खिच लगन दी वजह तो नहीं खेडदा अबैस तौला भी मुंडा खिच लगन दी वजह तो नहीं खेडदा इधर वेख बल्ले ओ केड़ा लगे मियां कासम जी ओ हाजी सलमान मुगल के जोगी दिया कन्ना विच सज दिया मुंदरा मुंदरा दे विचों तेरा मुंह दिसदा मैं जेड़े पासे देखा आसन कसाई तू दिसदा अगो मिर्ज़ा अली रज़ा ओ देख राणे हैदर दा शागिर्द नंबर हो गया तबशर जट दे शेर दा नंबर तबशर जट दे शेर दा चल भी बटे पटाई असर बाटा है उधरले पासे चल भी सोनिया लग जाना पता ओ की लगे नंबर ते मुंडा लग गया कहंदे दो नंबर दा बंदा भी नहीं चंगा हुंदा ते बंदा भी नहीं चंगा हुंदा जी सा जी के छज तारियां दा भर के लियांदा ते आंदियां सवेर हो गई कबड्डी दे बारे ते जिंदाबाद जी आसन कसाई तेरे लो मेरे वास्ते नाम अब्दुल्ले विरक नु मारिया टच नंबर हो गया काशी वर्तू दा ए राणे कराम दी विसल दसेगी ओ टैंक लल्ला गया ये उधरले पासे रशियन टैंक और रशियन टैंक ताड़ी मार दे एक पासे टैंक ते दूजे पासे
ਭਾਰਾ ਮੇਰੇ ਵੀਰੋ ਚਲੇ ਜੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਪਾਸੇ ਔਰ ਜੀਓ ਲੱਲਾ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਕਈ ਗੰਡਾਸਾ ਟੋਕਾ ਰੰਮਾ ਛੰਡ ਕੇ ਰੱਖੀਦਾ ਜਿਹੜਾ ਮੌਤਾ ਸਿਰ ਨੂੰ ਆਵੇ ਬੰਦਾ ਛੰਡ ਕੇ ਰੱਖੀਦਾ ਇਧਰ ਕਬੱਡੀ ਫਰਾਦ ਵਾਂਦੀ ਅੱਗੋਂ ਮਹੱਲਾ ਪੂੜੀਆਂ ਟਰਾਈਆਂ ਆ ਦੇਖ ਉਹ ਦੋਵੇਂ ਹੋ ਗਏ ਗੁੱਥਮ ਗੁੱਥਾ ਵੱਜ ਗਿਆ ਲਲਕਾਰਾ ਹੁਣ ਤੇ ਨੰਬਰ ਉਹ ਖੜੂਗਾ ਜਿਹੜਾ ਹੋਊ ਜਾਨ ਚ ਭਾਰਾ ਅਦਰ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਹੁੰਦੀ ਪਈ ਆ ਇਧਰ ਧੰਨ ਤਾਂ ਨੰਬਰ ਜਾਫੀ ਦਾ ਮਾਰੋ ਤਾੜੀ ਤੇ ਮਾਰੋ ਯਾਰ ਜਿਹੜੇ ਕੌਂਡੀ ਵੇਖਣ ਆਏ ਬਗਲਾਂ ਚੋਂ ਹੱਥ ਕੱਢੋ ਯਾਰਾ ਅੱਜ 40 ਡਿਗਰੀ ਸੈਂਟੀਗ੍ਰੇਡ ਦਰਜਾ ਹਰਾਰਤ ਤੇ ਅੱਜ ਵੀ ਬਗਲਾਂ ਚ ਹੱਥ ਟਾਈਮ ਹਾਫ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਸਮਾਦੀ ਰਾਣਾ ਕਮਰ ਦੱਸੇਗਾ ਪੁਆਇੰਟ ਵਾਟ ਇਜ਼ ਪੁਆਇੰਟ ਇਨ ਦਿਸ ਟਾਈਮ ਲਓ ਜੀ ਨਵਾਜ਼ ਬਾਜਾ ਰਾਣੇ ਸਹੀ ਤੇ ਪੁਆਇੰਟ 16 ਤੇ ਰਾਣਾ ਹੈਦਰ ਕਬੱਡੀ ਕਲੱਬ 67 ਮਾਲ ਚੱਕ ਦੇ ਪੁਆਇੰਟ ਸੁਣ ਕੇ ਤਾੜੀ ਮਾਰਨੀ ਆ 24 ਬੱਲੇ ਤਾੜੀ ਮਾਰ ਦਿਓ ਜੀ ਚਲੋ ਜੀ ਮੇਰਾ ਵੀਰ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਅੱਖ ਲੜਦੇ ਤੇ ਦਿਲ ਦਿੰਦੇ ਨੇ ਲੜ ਗੁੱਸਾ ਚੜਦੇ ਨਾ ਤੇ ਫਿਰ ਗਰਾਉਂਡੇ ਮੂਲੀ ਵਾਂਗੂ ਛਿੱਲ ਵੀ ਦਿੰਦੇ ਨੇ ਫਿਰ ਗਰਾਉਂਡੇ ਛਿੱਲ ਵੀ ਦਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਜੂਠਾ ਅੱਖਾ ਅੱਖਾ ਬੰਦਿਆਂ ਦਾ ਬੰਦਿਆਂ ਵਰਗੇ ਹੋ ਗਏ ਨੇ ਹੁਣ ਲੱਖ ਬਲੇਰੇ ਬੋਲਣ ਕੋਈ ਇਤਬਾਰ ਨਹੀਂ ਕਾਵਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਇੱਕ ਫਰਮੈਸ਼ੀ ਦੋੜਾ ਕਿ ਦੋਸਤੀ ਸੋਹਣਿਆਂ ਨਾਲ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਕਰਨੀ ਹੈ ਫਿਲਹਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਦਿਲ ਦਾ ਕੀ ਆ ਦੇ ਦਿੰਨੇ ਆ ਪਰ ਦਿਲ ਦੀ ਤੁਸਾਂ ਸੰਭਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਦਾਲ ਚ ਕੁਝ ਕੁਝ ਕਾਲਾ ਹੋ ਜਾਏ ਕਾਲੀ ਸਾਰੀ ਦਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਇੱਕ ਸ਼ਰਤ ਤੇ ਨੰਬਰ ਦਾਂਗੇ ਕਾਲ ਕਰੀ ਮਿਸ ਕਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਚੱਲ ਵੀ ਆਸਨ ਕਸਾਈ ਤਮਸ਼ਰ ਜੱਟ ਦਾ ਸ਼ੇਰ ਉਹ ਗਿਆ ਜਿਹੜੇ ਮਿਹਨਤ ਕਰਦੇ ਸੁਬਾ ਉੱਠ ਕੇ ਉਹ ਲੈ ਜਾਂਦੇ ਮੇਲੇ ਲੁੱਟ ਕੇ ਚੱਲ ਉਹ ਕਸਾਈਆ ਪਾ ਕਬੱਡੀ ਉਹ ਮਾਰਿਆ ਇੱਟਾਂ ਚ ਉਹ ਜਾਂਦਾ ਹੱਸਦਾ ਹੀ ਰਹਿੰਦਾ ਨਾਲੇ ਨਖਰੇ ਵੀ ਕਰਦਾ ਐਵੇਂ ਆਸਨ ਕਸਾਈ ਦੀ ਖੇਡ ਤੇ ਜ਼ਮਾਨਾ ਨਹੀਂ ਉਹ ਮਰਦਾ ਪਾ ਗੱਭਰੂਆ ਕਬੱਡੀ ਚੱਲ ਵੀ ਸੁਣਿਆ ਉਧਰਲੇ ਪਾਸੇ ਰੇਡ ਦੇ ਮੁੰਡਾ ਗਿਆ ਓ ਲੱਗ ਜਾਣਾ ਪਤਾ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਬੁੱਤਰ ਗਿਆ ਓ ਅੱਗੇ ਖਲੋਤੇ ਚਾਰ ਵੱਡ ਖਾਣੇ ਜਾਪੀ ਮੀਆਂ ਕਾਸਨ ਲੱਗ ਗਿਆ ਓ ਤਾੜੀ ਮਾਰ ਦਿਓ ਓ ਪੰਜਾਬੀਓ ਹਰ ਸਹਿ ਗਰਮੀ ਸਰਦੀ ਚ ਖੜਕਾਈ ਜਾਂਦੇ ਜੇ ਤਾੜੀ ਵੀ ਖੜਕਾਉਂਦੇ ਤੁਸੀਂ ਤਾੜੀ ਮਾਰ ਕੇ ਦੱਸੋ ਮੇਰਾ ਵੀਰ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜਾਫ ਲੈਣ ਦੇ ਖਾਤੇ ਇਧਰ ਚ ਸਸਤਾ ਸਾਡੇ ਅਨਾਉਂਸਰ ਰਾਣਾ ਅਫਜ਼ਲੀ ਅਸਰ ਦੇ ਕਬੂਤਰ ਵੀ ਗਜਾਏ ਨੇ ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਕੇ ਜੱਟ ਦੇ ਕਬੂਤਰ ਚੀਨੇ ਤੇ ਨਦੀਓ ਪਾਰ ਚੁੱਕਦੇ ਸਾਡੇ ਉਸਤਾਦ ਅਫਜ਼ਲ ਦੇ ਵੀ ਕਬੂਤਰ ਐਸੇ ਨੇ ਕਿ ਤੁਰਦਾ ਜਾਵੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਤੁਰਦੇ ਨੇ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਉਹ ਲੜਕਦੇ ਲਲਕਾਰੇ ਪੜਦਾ ਕੀ ਏ ਆ ਹਾਏ ਉਹ ਕੀ ਬਣ ਗਿਆ ਯਾਰ ਬਹਿ ਜਾਓ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਨਤ ਸਾਰੇ ਮੇਰਾ ਵੀਰ ਥੱਲੇ ਬਹਿ ਜਾਓ ਕਹਿੰਦਾ ਸਾਡੇ ਵੈਰੀਆਂ ਨੇ ਇੱਕ ਗੱਲ ਸਮਝਾ ਦਿਓ ਕੰਨਾਂ ਵਿੱਚ ਮੁੰਡਰਾ ਵਾਂਗੂ ਪਾ ਦਿਓ ਪਾਰਸ ਕਦੇ ਅਸਾਂ ਤੱਕਾ ਨਹੀਂ ਉਹ ਝੱਲਿਆ ਉਹ ਭਾਵੇਂ ਪਿਆਰ ਨਾਲ ਉੱਤੋਂ ਗੱਡਾ ਵੀ ਲੰਘਾ ਦਿਓ ਚੱਲ ਵੀ ਸੋਹਣਿਆ ਆਵਾਮ ਅੱਗੇ ਵੱਧਦੀ ਜਾਂਦੀ ਆ ਕੀ ਅੱਗੇ ਸਟਾਰ ਰਾਣਾ ਅਫਸਰ ਅਨਾਉਂਸਰ ਦੀਆਂ ਕਿਆ ਹੀ ਬਾਤਾਂ ਨੇ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਵੀਰੋ ਹਾਜੀ ਸਲਮਾਨ ਮੁਕਲ ਗਿਆ ਉਧਰ ਦੇ ਰੋਡ ਤੇ ਰੈਫਰੀ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਹਾਜੀ ਸਲਮਾਨ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਆਸਨ ਕਸਾਈ ਚੱਲ ਵੀ ਆਸਨ ਕਸਾਈ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਰੋਡ ਆਈਏ ਤਬਸਰ ਜੱਟ ਦਾ ਸ਼ਗਿਰਦੀ ਤਬਸਰ ਜੱਟ ਦਾ ਦੋ ਨੰਬਰ ਤੇ ਲੱਗਾ ਮੁੰਡਾ ਨਾ ਵੀ ਸੋਹਣਿਆ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਲੈਣ ਬਹੁਤ ਦੂਰ ਦਾ ਜੇ ਸੋਹਣਿਆ ਆਂਦਾ ਜੀ ਕੇ ਫੜਨੇ ਬੜੇ ਔਖੇ ਨੇ ਉੱਡਨੇ ਸੱਪ ਸਹੇ ਦਾ ਲੱਕ ਸ਼ੇਰ ਦਾ ਨੱਕ ਤੇ ਕਬੂਤਰ ਜੀਨੇ ਤੇ ਸਾਡੇ ਉਸਤਾਦ ਨੇ ਕਬੂਤਰ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਆਸਨ ਕਸਾਈ ਦਾ ਚੱਲ ਵੀ ਉਧਰਲੇ ਪਾਸੇ ਬੱਟਾਂ ਦਾ ਪੁੱਤ ਆਈ ਅਗਲੀ ਰੇਡ ਤੇ ਚੱਲ ਵੀ ਬੱਟਾਂ ਦਾ ਪੁੱਤਰ ਆਈ ਰੇਡ ਤੇ ਅਗਲੀ ਤੇ ਹੁਣ ਤਾਂ ਅੱਗੇ ਰੂਬ ਰੂ ਕਰਾਂਗੇ ਉਸਤਾਦ ਰਾਣਾ ਅਫਜ਼ਲ ਦਾ ਸਰ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਇਧਰ ਦਾ ਨਾਮ ਜੱਟ ਉਧਰ ਦੇ ਕਮਾਲਾ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਈ ਜੀਓ ਸਦਪੱਟ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਕਰਾਈ ਜਾਂਦਾ ਮੁੰਡਾ ਇਧਰ ਸਾਦ ਰਮਜ਼ਾਨ ਬਾਜੇ ਦਾ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਨਵਾਜ਼ ਬਾਜਾ ਰਾਣਾ ਸ਼ਹੀਦ ਕਲੱਬ ਦੂਏ ਸਾਸੇ ਦੂਏ ਪਾਸੇ ਵੇਂਦਾ ਪਿਆ ਰਾਣਾ ਹੈਦਰ ਕਬੱਡੀ ਕਲੱਬ ਇਧਰ ਜਾਖਾ ਕਸਾਈ ਮੁੰਡਾ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਕਰਾਈ ਜਾਂਦਾ ਈ ਉਧਰ ਦੇ ਕਮਾਲਾ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਈ ਉਹਦੇ ਧੰਨ ਧੰਨ ਜੇਬੀ ਮੁੰਡਾ ਕਹਿੰਦਾ ਡੋਂਟ ਟੱਚ ਮੀ ਕਿਆ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿਉਂ ਛੁੱਤੇ ਮੈਨੂੰ ਜਿੱਤਣਾ ਹੈ ਨੰਬਰ ਕਸਾਈ ਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਕਸਾਈ ਦਾ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਮੁਹੰਮਦ ਸਜਾਦ ਗੁੱਜਰ ਔਰ ਰੱਤੀ ਟਿੱਬੀ ਦਾ ਕਪਤਾਨ ਰਾਣਾ ਬਾਜਦ ਧਾਨੀ ਵਾਲੇ ਦਾ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਕਪਤਾਨ ਆਇਆ ਈ ਅਲੀ ਉਧਰ ਕਮਾਲਾ
छोड़ो रैफरी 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 और रैफरी पंप लाउन आया रैफरी तालियां सांगण आया रैफरियां दे फैसले ते सुन लो ओ गाना सुनिया मैं नहीं बोल दी ओ लोक मैं नहीं बोल दी ओ मुंगी सी भाई खुदा दा नाम लिया करो हाजी सलमान मुगल दा के मैं एको ही सूट धोतो पावा तेरे सूट ने 25 थी तेरा मेरा जोड़ भी की मैं मर मर के बीए कीता ओ कंप्यूटर विच एमएससी ओ मारिया ही टच अब्दुल्ले विरक नो नंबर अंसर दा अगली कबड्डी पाउण वास्ते असद बट के तेरे पीछे सोने मुंडे साडे पीछे सीआईडी चल भी असद बट उधरले पासे रेड़ दे आई असद बट पट्टा ना बोता आयो कहंदा के किसे किम्मी कमीने दी खिदमत नहीं कीती जे नौकर भी रहे नवाबा दे चंडे किधर जावणगे बटुआ दा पुत अगो वेख मुंडा अब्दुल्ला विरक एदो काशी बटू इधरों अब्दुल्ला विरक छतरी तो बह के जोड़ गई कबूतरी दस खा शिकारी जट्टा मैं केड़े काम दा नंबर काशी वट्टू दा नंबर स्टार कबड्डी खिलाड़ी दा अगली कबड्डी हाजी सलमान मुगल के दुनिया एक पासे पैसा एक पासे यारी यारा दी ते राणा कमर दिल विच कदर हुंदी कुछ खास खास दिलदारा दी चल वट्टुआ अगे स्टार रमजान बाजे वे चार चीते अनवाई बाजे दियां कंधां इन्हां दे दो तीन मुंडे ते खेडदे नी कामरान पाडा अवैस मुल्ला खलील जट छोटा किंग मुंडे खिच्चा लग्गिया अंसर डोगर चल डोगर पाक कबड्डी चल वी अंसर डोगर आए उधरले पासे डोगरा दा पुत्तर आए रेड ते मेरे वीरे लग जाना पता वाला जी आए हाय डोगर ते वाला नंबर हो गया डोगरा दे खाते पासे मार गुलशन जूसा जी मार गुलशन व्यास दी कबड्डी इधर कासम कसाई आसन कसाई दा यार पूरी चस ला रहा चल वे पा कबड्डी अगे बल्ले बल्ले कराई जांदा वे ओ दादा जट ते गुलशन व्यास ओ जियो राणा हैदर बल्ले बल्ले के मिट्टी ना फरोल जोगिया नहीं जो लंबने लान गवाचे इधर फराज अवान चालो वाना पाक कबड्डी अगे चार स्टॉपर दे दिया केड़ा मुंडा डकेगा 30 सेकंड दा समा टक टक कर दी करी कौन लग्या काले रंग दा प्लेयर ते मगर वेले दिसनो हट जांदा कौन लगा सानू भी दस दे पता नहीं जूते थल्ले होए पए आ से यार बराए मेहरबानी है स्पीकरां दे लागो ते परां हो गए सानू आवाज आउण दियो आवाम इन्ना मुल्क है कादे वा राणे कमर दा यार आया ई मिर्ज़ा अहमद बेग बल्ले बल्ले जियो बेगा फड़ फड़ जाफियां दे बाले पिया कड्डदा इधर आसन कसाई कासम दा यार गया ई और तबशर जट दा शिगिर्द गया ई मुंडा मुंडे ने जो जो हनी सिंह वाली कटिंग कराई आ अगो केड़ा लगा वड्डा ही लग गया मैनु शक पैंदा लत कर ली काबू टक टक चल दी आए हाय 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 उस्ताद जी आईते बल्ले बल्ले होई पई ਓ ਜਾਇਓ ਫਾਸਲੇ ਚਾਤੇ ਓ ਚੱਟਾ ਦਾ ਪੁੱਤ ਗਿਆਇਓ ਇੱਕ ਦਵਾ ਜਿਹੜਾ ਪਿਆਰ ਕਰਦਾ ਤਾੜੀ ਮਾਰੇ ਫਾਸਲੇ ਚੱਟ ਨਾ ਦੀ ਓ ਚੱਟਾ ਦਾ ਪੁੱਤ ਗਿਆਇਓ ਫਾਸਲੇ ਚਾਤੇ ਆ ਦੇਖ ਤੋ ਸੱਜਣ ਗਿਆਇਓ ਆ ਤੇ ਮੁੰਡੇ ਦਾ ਪ੍ਰੈਸ चलो ओ सरदार अंसर डोगर ओ अब्दुल्ला विरक अंसर कासम मुंडा वे कमाला करी जांदा नंबर डोगर दा नंबर राणे सही दा नंबर बैस तोलेगा नंबर नवाज बाजेगा बल्ले बल्ले कराई जांदा ई इधर फिर अहमद बेग और राणे कमर दा यार राणा कमर और राणा हैदर मुंडा कमाला करी जांदा ई ओ देख अली अली बल्ले चल भी सोनिया उधरले पास रेड पैगी मेरे वीरो चल भी बबर शेरा
ਨੇਰਾ ਹੋ ਗਿਆ ਕਾਲੇ ਰੰਗ ਵਾਲੇ ਨੀ ਵੇਖਣ ਵਾਲੇ ਚੱਲ ਵੀ ਚੱਕਾ ਕਸਾਈ ਉਹ ਫੜ ਕੇ ਬੰਦਾ ਅੱਗੇ ਕਰਨਾ ਪੈਣ ਡਿਆ ਵਾ ਚੱਲ ਵੀ ਚੱਕਾ ਕਸਾਈ ਆ ਫਾਕੀ ਕਸਾਈ ਦਾ ਛੋਟਾ ਵੀਰਾ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਜਾਕਿਆ ਕਸਾਈ ਅੱਗੇ ਖਲੋਤੇ ਚਾਰ ਵੱਟ ਖਾਰੇ ਜਾਫੀ ਰਾਣਾ ਜੇਬੀ ਚਾਰ ਵਾਲਾ ਖਲੋਤਾਈ ਉਹ ਵਾਲੇ ਨਾਲ ਟੱਕਰ ਹੋ ਗਈ ਜਾਕੇ ਕਸਾਈ ਦੀ ਵਾਲਾ ਤੇ ਜਾਕਾ ਕਸਾਈ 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 ਨੰਬਰ ਉਹਦੇ ਕਿਹਦੇ ਖਾਤੇ ਜੁੜਦਾ ਔਰ ਲੱਗਦਾ ਹੀ ਔਰ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜਾਕੇ ਕਸਾਈ ਦਾ ਲੱਗਦਾ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਜਾਕੇ ਕਸਾਈ ਦਾ ਔਰ ਰਸ਼ੀਅਨ ਟੈਂਕ ਗਿਆ ਲੋ और जायो राणा लल्ला राणा मुर्तजा लल्ला रशियन टैंक आए देख तू कट्ठा कीता रशियन टैंक नजर लग गई उधरले पासे और रशियन टैंक गुजर भाई फैसल मगरा ने 500 रुपया कमेंट्री बॉक्स तावल मोहब्बता ना शुक्रिया फैन देखना पड़ा जी बड़ी मेहरबानी मार गुलजार सांबल साहब जी आए नु कहने 141 दे विच 50-30 इनाम वड्डा ही कबड्डी दा मेला सजदा पिया जिहदे विच इंशाल्लाह इंशाल्लाह 4-5 जुलाई नु 141 रेबे आकल पीर चक चुंबड़ा जिला फैसलाबाद बहुत शुक्रिया गुलजार इंशाल्लाह 50-30 इनाम इधर अंसर डोगर उधर देख मुंडा कमाला कमाला लै गया खिच के जेड़े मेहनत करदे सुबह उठ के और राशद अवैस ਆਈਓ ਔਰ ਰਾਸ਼ਦ ਅਵੈਸ ਗਿਆ ਆਈਓ ਰਾਣੇ ਹੈਦਰ ਦਾ ਸ਼ੇਰ ਗਿਆ ਆਈਓ ਮੂਰੇ ਚਾਰ ਲੈਨ ਮੈਨ ਖੇਤਿਓ ਦੇਖਣਾ ਪਾਈਓ ਰਾਸ਼ਦ ਅਵੈਸ ਮਾਰ ਗੁਲਸ਼ਨ ਦਾ ਵੀਰ ਗਿਆ ਆਈਓ ਦੇਖਣਾ ਪਾਈਓ ਮਾਰ ਰਾਸ਼ਦ ਛੱਡੋ ਜੀ ਛੱਡੋ ਜੀ ਛੱਡੋ ਜੀ ਆਏ ਦੇ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਸਾਡਾ ਵੀਰ ਫੈਸਲ ਸਾਡੇ ਨਾਲ ਅਨਾਉਂਸਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤਾਲਨ ਕਰਦਾ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਚੱਲ ਵੀ ਐਸਨ ਕਸਾਈ ਤਬਸ਼ਰ ਜੱਟ ਦਾ ਗੁੱਲੇ ਜੱਟ ਦਾ ਸਾਡੇ ਵੀਰ ਦਾ ਚਹੇਤਾ ਸ਼ਗਿਰਦੀ ਉਹ ਲਾਡਲਾ ਸ਼ਗਿਰਦਾ ਚੱਲ ਵੀ ਸੋਹਣਿਆ ਆਏ ਆਏ ਕਹਿੰਦਾ ਪਿੱਛੇ ਹਟੋ ਕਿਆ ਕਰਤੇ ਹੋ ਐਸੇ ਥੋੜੀ ਪਕੜਾ ਜਾਤਾ ਹੈ ਚੱਲ ਵੀ ਸੋਹਣਿਆ ਉਹ ਮੋਦਰ ਦੇ ਪਾਰੇਗੇ ਉਹ ਬਾਬੇ ਅਸਰਮ ਦਾ ਦੋਤਰਾ ਗਿਆ ਯੋ ਆਏ ਦੇਖ ਤੂੰ ਮਿਰਜ਼ੇ ਰਹਿਮਤ ਦਾ ਪੁੱਤ ਮਿਰਜ਼ੇ ਮਕਸੂਦ ਦਾ ਭਤੀਜਾ ਗਿਆ ਆਏ ਦੇਖ ਤੂੰ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਸਾਡਾ ਵੀਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਲੈ ਆ ਕੇ ਸਾਡਾ ਵੀਰ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਫੈਸਲਾਬਾਦ ਤਹਿਸੀਲ ਜੜਾ ਤੋਂ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਕੇ ਆ ਸਤਿਆਣਾ ਰੋਡ 30 ਚੱਕ ਰਾਣਾ ਨੂੰ ਸਾਡਾ ਵੀਰ ਅਨਾਉਂਸਰ ਰਾਣਾ ਅਫਜ਼ਲ ਯਾਸਰ ਜੀ ਸਾਡੇ ਵਿਹੜੇ ਵਿੱਚ ਰੌਣਕ ਬਣਿਆ ਸੀ ਅਸੀਂ ਇਸ ਵੀਰੇ ਨੂੰ ਦਿਲ ਦੀਆਂ ਡੂੰਘੀਆਂ ਥਾਵਾਂ ਤੋਂ ਲਵ ਯੂ ਕਰਦੇ ਆ ਸਾਡੇ ਇਸ ਵੀਰੇ ਨੇ ਸਾਡੇ ਇਸ ਵਿਹੜੇ ਨੂੰ ਚਾਰ ਚੰਨ ਲਾਈ ਰੌਣਕ ਲਾਈ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਜਾਕਾ ਕਸਾਈ ਉਹਦਾ ਜੇਬੀ ਤੇ ਜਾਕਾ ਕਸਾਈ ਉਹ ਦੋਵੇਂ ਟਿਕਟੋਕ ਦੇ ਸਟਾਰ ਉੱਤੋਂ ਕਬੱਡੀ ਦੇ ਸਟਾਰ ਆਏ ਹਾਏ ਹਾਏ ਨੰਬਰ ਹੋ ਗਿਆ ਜਾਕੇ ਕਸਾਈ ਦਾ ਉਹ ਫੈਸਲ ਜੱਟ ਗਿਆ ਯੋ ਉਹ ਜੱਟਾਂ ਦਾ ਪੁੱਤ ਗਿਆ ਯੋ ਉਹ ਫੈਸਲ ਮੁਗਲੇ ਲੋ ਫੈਸਲ ਜੱਟ 500 ਰੁਪਏ ਉਹ ਯਾਰ ਪਿੱਛੇ ਉਹ ਗਿਆ ਯੋ ਉਸਤਾਦਾਂ ਦੇ ਉਸਤਾਦ ਉਸਤਾਦ ਆਸਫ ਬਾਜਵਾ ਪਿਸਤੌਲਾ ਉਹਦਾ ਸ਼ੇਰ ਦਿਆ ਯੋ ਉਹ ਫੈਸਲ ਜੱਟ ਉਮਰ ਯਾਦ 75 ਲੱਗ ਗਿਆ ਯੋ ਉਮਰ ਯਾਦ 75 ਵਾਲਾ ਫਸ ਗਈ ਜਾਨ ਸਕੰਜੀ ਅੰਦਰ ਜੂ ਮੇਲੇ ਵਿੱਚ ਗੰਨਾ ਰੋ ਲੁਕਾਵੇ ਹੁਣ ਨਿਕਲੇ ਫੇਰ ਮੈਂ ਮੰਨਾ ਉਧਰ ਕੜੀ ਟੱਕ ਟੱਕ ਕਰਦੀ ਬੀਤਦਾ ਹੋਇਆ ਸਮਾਂ ਦੇਖਣਾ ਪੈਣਾ 26-27 ਲੇਕਿਨ ਪੁਆਇੰਟ ਜੀ ਜਾਫ ਲੈਣ ਦਾ ਜੀ ਪੁਆਇੰਟ ਜਾਫ ਲੈਣ ਦਾ ਜੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸਾਹਿਬ ਫੈਸਲ ਜੱਟ ਸਾਹਿਬ ਕਿਹੜਾ ਜਾਫੀ ਹੈ ਜਗ ਤੇ ਜਿਹਦੇ ਸਾਈ ਭੱਜਣ ਮਿਰਜ਼ਾ ਅਲੀ ਰਜ਼ਾ ਯੋ ਮਿਰਜ਼ਾ ਅਲੀ ਰਜ਼ਾ ਲਗਾ ਯੋ ਆਏ ਦੇਖ ਤੂੰ ਮਿਰਜ਼ਾ ਮਕਸੂਦ ਦਾ ਭਤੀਜਾ ਲਗਾ ਯੋ ਮਿਰਜ਼ਾ ਰਹਿਮਤ ਦਾ ਭਤੀਜਾ ਲਗਾ ਲੇਕਿਨ ਆ ਸੱਜੇ ਪੱਟ ਤੇ ਮਾਰੀ ਥਾਪੀ ਖੱਬੀ ਉਂਗਲੀ ਖੜੀ ਕੀਤੀ ਆਸਨ ਕਸਾਈ ਦੇਖਣਾ ਪੜੇ ਆ ਗਿਆ ਯੋ ਰਸ਼ੀਅਨ ਟੈਂਕ ਅਮਾਰ ਗੁਲਸ਼ਨ ਦਾ ਨਾਮ ਲਾਇਆ ਆ ਲੈ ਸਾਡੇ ਭਾਈ ਭਾਈ ਸਪੋਰਟਸ ਫੈਸਲ ਮੁਗਲ ਕੋ ਆਪਣਾ ਭਾਈ ਪਲਾਨ ਦੱਸਿਓ ਜੀ ਪੁਆਇੰਟ नवाज बाजे जी अतहाद कबड्डी क्लब विन कर गई यूट्यूब का पैकेज लाउंदा ये मुंडा लाउंदा जफियां का पैकेज मारो ताड़ियां मुंडे ले बेस्ट जफी अब्दुल्ला मेरे ਨੈਸ਼ਨਲ ਕਬੱਡੀ ਖਿਲਾੜੀ ਮੁੰਡੇ ਨੇ ਨੈਸ਼ਨਲ ਚੈਂਪੀਅਨਸ਼ਿਪ ਵਿੱਚ ਵੀ ਧੱਕਾ ਪਾਇਆ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਨੀਲੇ ਨੋਟ ਤੇ ਇੱਕ ਕੱਪ ਬੈਸਟ ਵਾਸਤੇ ਜੀ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਹਜੇ ਵੀ ਤਾੜੀ ਨਾ ਮਾਰੇ ਘਰੋਂ ਕੌਡੀ ਨਹੀਂ ਵੇਖਣ ਆਇਆ ਰਾਣਾ ਮਕਸੂਦ ਪਹਿਲਵਾਨ ਰਾਣੇ ਹੈਦਰ ਕਪਤਾਨ ਦਵਾਲ ਦੇ ਮੁਹਤਰਮ ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਲੱਗੀ ਗੱਲ ਹੋਣ ਲੱਗੀ ਆ
बेस्ट लीडर दी फोन चाहिए राजा कबरुआ मारो असद भट्ट वास्ते भी ताड़ी अज दे बेस्ट परफॉर्मेंस विच एक बारी सजात गुजर आर्मी वाले कप्तान दिया।